जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी, जय जवान, जय किसान। फिर दोनों के मरे भी हैं। किसान के स्थिति से आप जम्मो झन भली भांति अवगत हव, काबर कि हम सब झन किसान के लइका अन, किसान के बेटा हन। किसान के स्थिति परिस्थिति ले हम सब झन अवगत हवन। का ओला उचित मूल्य मिलथे? किसान ला भगवान के, धरती के भगवान कहे जाथे, का ओ किसान ला एक सम्मान मिलथे? ये दोगला देशद्रोही राजनेता मन के कारण हमर किसान भाई मन ला फांसी कर लगाए ला पड़त हे, आत्मदहन करे ला पड़त हे, सुसाइड करे ला पड़त हे, आत्महत्या करे ला पड़त हे। काबर? आप सब झन जानत हव, मोला बताए के जरूरत नहीं। अउ आज तो ये नेता मन हा हद ला पार कर दिस हे, एक फौजी ला अपमानित कर दिस। मैं सीधा सीधा मुद्दा में आवत हूँ। मैं बात करत हूँ छत्तीसगढ़ के बेमेतरा जिला के, जिहाँ हमर भारत के वीर सपूत भाई सूर्य कुमार चौहान जी ला कैसे ये पूर्व विधायक मुरुम चोट्टा, जमीन के दलाल आशीष छाबड़ा ला अउ ओकर दुष्कर्मी साथी मन ला एक फौजी ला कैसे अपमानित करे रहिस, एक फौजी ला भरे समाज के सामने में मारे जाथे, लाठी से, डंडा से, बेल्ट से, तबो ले ये समाज चुप बैठे हे, शासन प्रशासन चुप बैठे हवे। अरे ओकरो में, ओतको में ओकर मन के मन नहीं भरिस हवे, ओला अपमानजनक ओकर ऊपर टिप्पणी किए जाथे। एक फौजी के घर में जाके रतिया के दिन ओकर घर वाले मन के साथ मारधाड़, जानलेवा हमला किए जाथे, तोड़फोड़ किए जाथे, ओकर मोहल्ला में तोड़फोड़ किए जाथे। ओतको में ओकर मन के मन नहीं भरत हे, तो जहां हमर फौजी भाई के इलाज होत रहिसे, वो हॉस्पिटल में भी जाके ये दुष्कर्मी मन हा ओकर ऊपर जानलेवा हमला करे के। का गलती रहिस हमर फौजी भाई के? का गलती रहिस? बस एक छोटे से गलती रहिस, अतकी गलती रहिस कि भ्रष्टाचार नेता मन के ओकर स्थिति ला सामने में लाइस, ओकर मन के चोट्टाई ला, ओकर मन के चोरहापना ला आम जनता के सामने खोल के रख दिस। बस वही ओकर गलती रहि गे। एक फौजी हा 15 बछर अपन पूरा परिवार ला छोड़ के हमर मन के रक्षा करे बर वो बॉर्डर में तैनात रहिथे। ओला भारत माता के रक्षा करत करत ओकर दिल में अतेक देश प्रेम रहिथे ना कि वो गलत ला कभी नहीं सुन सके। बस अतके गलती रहिस हमर फौजी भाई के कि ये देशद्रोही, ये भ्रष्टाचार नेता मन के पोल ला खोलिस हे। एक फौजी ला अपमान किए जाथे, एक फौजी ला भरे समाज के सामने मारे जावत हवे। का ये देशद्रोह नो हे? ये दोनों राजनीतिक पक्ष में बैठे हे, तेन हा हमर पुलिस भाई बहिनी ऊपर कैसे अपशब्द टिप्पणी करे रहिसे, माँ बहन के गाली दे रहिसे पूरा समाज के सामने में। अउ विपक्ष में बैठे हे, तेमन हा एक फौजी के अपमान करत हवे, अउ एक फौजी के अपमान ला सहत हे, पक्ष में बैठे हे तेमन हा। एकर से बड़ा शर्मनाक का हो सकथे? जे देश में, जे राज्य में एक फौजी के रक्षा नहीं हो सकत हे, एक पुलिस वाले के रक्षा नहीं हो सकत हे, त आम जनता के का रक्षा होही? ये बात मैं आप मन ला पूछना चाहत हूँ। एक आम जनता के का रक्षा होही? एक फौजी जब शहीद होथे, त कैसे एकर मन के अंदर कूट कूट के देश के प्रति देशभक्त जाग जाथे। दुनिया भर के जीभ लमा लमा के राष्ट्र के बात करइया ये नेता मन ह, दोगला मन ह, कैसे जीभ लमा लमा के टपर टपर मारथे। ये जनता मन ह कैसे भावपूर्ण श्रद्धांजलि देवत हन करके करथे। अरे शहीद होगे तेला, मगर जियत जात फौजी ला आप सम्मान नहीं दे सकव। जब आप सम्मान नहीं दे सकव, त अपना अपमान करके कोन अधिकार दे? मैं आप जम्मो भारत के, विश्व के जम्मो भाई बहिनी मन ला मैं गुहार ला करत हंव, पैलगी करत हंव कि आवव, एक फौजी के सपोर्ट में हम सब झन खड़ा होवन, एक फौजी ला उचित न्याय देवावन, अउ भ्रष्ट नेता मन ला ओकर सही जगह दिखावन। जे राज्य में, जे देश में अगर एक फौजी के, एक पुलिस के रक्षा नहीं हो सकत हे, सम्मान नहीं हो सकत हे, त आपके घर के, आपके बहू के, आपके बेटी के, आपके माँ के, आपके लइका के कैसे रक्षा होही? कौन रक्षा करही? ये बात आप शांतिपूर्वक सोचहू, मनन करहू। और मैं तो पूरा दिल से मोर भैया, मोर भाई, वीर पुत्र, वीर सपूत, भारत के देशभक्त सूर्या भाई चौहान के साथ डट के खड़े हैं। फैसला आपके है कि आप एक देशभक्त के साथ खड़े हो कि देशद्रोही भ्रष्ट नेता के साथ खड़े हो। संगवारी, एक फौजी कभी मरे से नहीं डरे। अगर मरे से डरतिस ना, तो आतंकवादी मन के सामना नहीं कर सकतिस। फिर भ्रष्ट नेता मन ह ओकर जान ले के कोशिश करत। जागव, उठव, सपोर्ट करव, सहयोग देवव, एक फौजी ला न्याय दिलावव, एक फौजी के अपमान के बदला लेवव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी, जय माँ भारती, जय इंडियन आर्मी।